असलामेकुम दोस्तो मां आहियां तव्हांजो पंहिंजो ज़ुबेर लाडेक दोस्तो अॼु जी मां जॉब्स जे हवाले सां इंफॉर्मेशन खणी आयो आहियां त लेटेस्ट अपडेट आहे तव्हांखे ख़बर हुजणु खपे त हीउ मां तव्हांखे गुड न्यूज़ ॾेई रहियो आहियां त टे सौ पंजहठि जॉब्स आयूं आहिनि टीचिंग जॉब अपॉर्चुनिटी एकवंजाह सीटूं आयूं आहिनि सेकेंड्री स्कूल टीचर एस एस टी बी पी एस सत्रहं ऐं टे सौ अठ सीटूं आहिनि जी टी जी बी पी एस मेल उन टी जीटी बी पी एस सोरह मेल में थ्रू द फिटल पब्लिक सर्विस कमीशन में दोस्तों सिंधु जहां भी नौजवान आयो कैंडिडेट्स उप्लाय जॉब्स के हवा से, से टीचिंग में अचन यटाज तो शेयर कल नंबर फर्स्ट ऑफ ऑल द रिक्रूटमेंट ऑफ द सैकेंड्री स्कूल टीचर मेल बीपीएस बी एस बी ए सत्रह ट्रेंड ग्रेजुएट टीचर मेल बी एस सोरह एंड फिजिकल ट्रेनिंग इंस्ट्रक्टर में आयूं आहिनि जॉब्स मेल सोरहां इन फीटल गोरमेंट एजुकेशनल इंस्टीट्यूशन में कैंस ग्रेन्स डायरेक्टर मिनिस्ट्री डिफैंस दोस्तो हिन में तव्हांखे मां इन में स्पेशली जेके एस एस टी आहे हिकु जेको मां तव्हांखे स्कूल टीचर उहो सतरहें स्किल जे लाइ आहे ऐं टी जी टी आहे जेको ट्रेंड ग्रेजुएट टीचर उन लाइ बि सोरहें स्किल जी जॉब्स आहे उनखां पोइ पीटीआई आहे फिज़िकली ट्रेनिंग इंस्ट्रक्टर्स तव्हांखे ॿुधाईंदो हलां त हीअ थ्रू द फेडरल पब्लिक सर्विस कमीशन जे लाइ आहे ऐं इहो बि तव्हांखे मां वाज़े ॿुधाईंदो हलां त हिन में जेका आहे जेके आहिनि ॿ हज़ार पॉलिसी जी जेके आहिनि उहे साॻियूं ई आहिनि ॿ हज़ार चोॾहं ऐं ॿ हज़ार पंद्रहं वारियूं उन में टाइम टू टाइम जेको मेकेनिज़म आहे उहो बाक़ी हीअ जेका आई आहे तव्हांखे लेटेस्ट इंफॉर्मेशन आहे गोरमेंट जॉब फेडरल पब्लिक सर्विस कमीशन में थ्रू त तव्हां ऑनलाइन अप्लाए करे सघो था इहा नोटिफिकेशन अची वियो आहे ज़रूरु न आहे जो दोस्त तव्हां हिन जे आसिरे आई बी ए जे थ्रू जे बि टे दोस्त ॾिनी आहे त पंद्रहें इहो पी एस टी ऐं जे ई एस टी में माण्हुनि जी सिलेक्शन ते मूव थियो कोशिशि कयो मूव थियो अॻिते वधो अॻिते वधो वधो उन हवाले सां ॻाल्हि ॿोल कयूं त त ज़ाहिरात सिंध में जॉब्स नथियूं मिलनि त पोइ फीडरल पब्लिक सर्विस कमीशन में बि अप्लाए करे सघो था तव्हां वरी महिरबानी दोस्तो ज़ुबेल इजाज़त अलाह तव्हांजो हामी नासिर अलाह नगे